स्वासामे दूने विसवाताः सोमविषयम्मा भावापादसिया संगाते अरुणिं मूर्धादिवाः काकुतपाति प्रेतुभिः आयम्मा आपाग्रुरेताग्रोसिलिन्नवागे वद्दुनिकसवागिले प्रातिराग्रहित्वामिष्टापूर्ति सग्रोसरेचेतामायञ्चा अस्मिन् सादस्ते अतियुक्तारस्मिन् विश्वे देवा यजमानश्चासीदाता प्रेहसपाते आदियादर्जो आरेहाद्विमद्विभा दिगराति मज्जाने को सुधरावीडन्ते हिचितरम्मा अन्नात्पारिसुरुतो रासं ब्रह्मणाभ्याभिवक्षतरम्बायाः सोमं प्रजापतिः एतेना सतियामिन्द्रियं विवारगुं सुकरापन्थासा इन्द्रस्येन्द्रियमिदं वायोमृतं माधु सन्नो देवीराविष्टाय आपो भवन्तु पीतये सञ्जोराविस्रवन्तु नः कल्याणश्चित्रा आभुवधूते सदा वृधाः सखा कया सदिष्टाय वृता केतुं गृह्णवन्नकेतवे पेशो मर्चा अपेशसे सावो सद्भिरजायथाः त्र्यम्बकं जजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं पुर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षियमामृतात् त्र्यम्बकं जजामहे सुगन्धिं पतिवेदनं पुर्वारुकमिव बन्धनान्